कमदार लॻो लाउती बि को कम न कयो हाणे एहसान बि होशियार थी वियो आहे ख़बर न आहे त एहसान खे मां पंहिंजे रस्ते तां कीअं हटाईंदुसि मौजन साईं लाहौती रस्ते ते चटी इहो तोखे कमु करे ॾींदो ओ बाबा त कढीसि इहो कमु तोखे आउं कराए थो ॾियां कमदार लॻो एहसान सां दू बदू वड़ी नथा सघूं कमु अहिड़ो कंदासीं कि दुनिया सम्झे त एहसान पंहिंजी मौत पाण मोह आहे साईं पैसे में वॾी ताक़त हूंदी अथई वॾी ताक़त ॿ टे रुपया ख़र्च कंदासूं न त एहसान जहिड़ा 20 ॿिया एहसान मारिजी वेंदा तूं ॾिस न बाबा कुझु 2 टे रुपया ख़र्च त कयूं न सही कीअं कमदार नबू कीअं एहसान खे मारींदासीं पीर मौजन बार बार न तव्हां पीर एहसान जो नालो था खणो मुंहिंजे बुत ते टिंडियूं थो चढ़नि ऐं तव्हांखे यकीन थो ॾियारां पंहिंजे कैमरा जे अॻियां हथां ई अगवा कराईंदोमांसि पोइ हुन खां भुंग ई घुर कबी ऐं भुंग मिलण खां पोइ हुन जी महाराज चइबो ॻाल्हि इहा ई हलाइबी त दाड़ेलनि खे भुंग कोन मिलियो ऐं हुन पीर एहसान खे मारे छॾियो उहा ज़िमेवारी बि साईं मौजा न उहे हमरा क़बूल कंदा तूं बि न कर बाबा कमदार नबू इहा ज़िमेवारी जे हमरा क़बूलनि था त पोइ वाह वाह देर न कर ॾे मुल्क खे डांडा त पोइ ठीकु आहे मुर्शिद साईं इन कम जो बंदोबस्त अॼु ई कयां थो अॼु ई बुत ते टिंडियुनि खे चाढ़ियां थो ॾिस छा थो थिए अॼु छा कयां मीरा सां कयल वाइदो निभायां या सरदार साईं जे कोल जो भरम रखां मीरा छा चवंदी त दिलावर मूंसां वाइदो न निभाए सघियो पर जेकॾहिं मुजन खे मारे छॾींदुसि त सरदार साईं मयार ॾींदो चवंदो दिलावर तो मुंहिंजे कोल जो भरम न रखियो सरदार साईं खे त मां मिंथ करे मञाए वेंदुसि पर मीरा जी मयार मूंखे मारे विझंदी हा मां मीरा जो मयारी कोन थींदुसि मां ॾींदुसि बंभोर खे बाहियूं मीरा समझ त मुजन मरी वियो असां ते हमलो पीर मुजन ई करायो इहो त असांजो लोलो अॻा मेलो जो गोलियुनि खां बची वियासीं न त गोलियुनि खां बचणु नामुमकिन आहे हा अहसान साईं हिन दफ़े त बची वियासीं पर केसि ताईं बचंदासीं इहो पीर मुजन माट करे कोन बीहंदो ऐं असां ते बार बार पियो हमला कंदो इन्हीअ करे मूं फ़ैसिलो कयो आहे चाची त तुंहिंजी ऐं लौंग जी शादी जल्दी कराए छॾियां त जीअं मुंहिंजे मरण खां पोइ तूं अकेली न हुजी ख़बर न आहे पीर मुजन तव्हांखे ऐं मूंखे छो थो मारणु चाहे मुंहिंजो ख़्यालु आहे त इहो पीर मुजन मूंखे ई मारणु थो चाहे हिकु त मां धारी आहियां ऐं ॿियो त इहो पीर करामत जी सॼी मिल्कियत मुंहिंजे नाले ते आहे ऐं मुंहिंजे मरण खां पोइ पीर करामत जी सॼी मिल्कियत पीर मुजन जी थी वेंदी हा चाची शायदि तव्हांजो चवणु सही आहे पर जॾहिं तव्हांजी शादी थी वेंदी न त तव्हांजे मरण खां पोइ तव्हांजी मिल्कियत मुड़ुस जे नाले थींदी इन्हीअ करे पीर मुजन तव्हांखे मारण जो ख़तरो कोन खणंदो इन्हीअ करे त मां चाहियां थो त तव्हांजी शादी कराए छॾियां मीरा ऐं दिलावर जी शादीअ खां अॻु में एतिरो जल्दी अहसान साईं तयारी मुकमल आहे त पोइ देर छो कई ठीकु आहे जेकॾहिं मां खणी सरदार सां ज़िद करे फ़ैसिलो शादीअ खां अॻु रखायां ऐं फ़ैसिलो बि थी वञे पर छा
सरदार साईं मुजन खे मौत जी सज़ा ॾींदो? न, कॾहिं बि न। मुजन खे चंद रुपयनि जी चटी लॻंदी ऐं बस। ऐं इज़त एवज़ पैसा वठण कमीणनि जो कमु आहे। न, कॾहिं बि न। मां इन फ़ैसिले खां अॻु ई मुजन जी ज़िंदगीअ ते मौत जी मोहर हणंदुसि। दिलावर केॾां थो वञी? सरदार साईं चयो त दिलावर खे चवां प्यार मां अचां थो। बस बेगा, मां वञा थो। मूंखे को कमु यादि अची वियो। पर मां सरदार साईं खे चई आवां दिलावर अव्हां जो इंतज़ार पियो करे। मूं तोखे चयो न, मां वञा थो। दिलावर तू सही माण्हू न आई। अलाए छो ससी वहम वकोड़े विया आहिनि। चाची ज़रीना बिल्कुलु सही चवंदी हुई त असां ॿई भेनर निभागियूं आहियूं। ससी मूंखे त खौफ थी पियो आहे त किथे मुंहिंजी शादीअ में बाबा जो सिर न वञे। अदी मीरा खबर भी अथई ते इहो वहम आ। पोइ छो थी रोए? माठ कर अदी, माठ कर। हाणे सफ़ा का चरी आया अदी, इएं कबो आहे छा? चुप कर हाणे, बस कर हाणे, न रो। पुट मीरा छा ॻाल्हि आहे? रोई छो थी पुट? चाचा चाचा मां बाबा खे अकेलो करे नथी वञी सघां ऐं तव्हां बि त शादी नथा कयो। पुट मीरा इहो मसलो हल थी वियो आहे। असां ॿई अकेला कोन हूंदासीं, छो त बाबल साईं असां गॾिजी फ़ैसिलो कयो आहे त रुख़सती तुंहिंजी कान थींदी पुट, रुख़सती त दिलावर जी थींदी। छा? अदा दिलावर जी रुख़सती? हा, जाजे सूमर जंडरो पाड़ो लिखी ॾिनो आहे त दिलावर घर नाठी थी असां वटि रहंदो। चाचा तो पोइ चाची सूमर जो छा थींदो? सूमर बि असां सां गॾु रहंदो। अदी मीरा हाणे छा थी चवई? हाजी शरीफ मता मुखे मारण जी कई थई। अख तायो छडो लाए जद रोशू काने मरी वे पकड़ी नवी दे हाजी शरीफ मुखे मारना है। हां खबरदार हाजी शरीफ काब तकड़ न कजे त उफट मरी दे। हाजी शरीफ यो अख ता छडो लाए जद त बंकुल खान के तू मारी दे। बंकुल तू मर दे, मुझे तू मर दे। अज न त सुभाण तू जरूर मर दे, छो त तो मुंहिंजी जिंदगी तबाह कई आ। तो बर्बाद करे छॾियो मूंखे, मां तोखे बर्बाद कंदुसि, कोन तोखे जिंदा छॾींदुसि। तूड़े मुखे छा मारी दे, मां तो जड़न के सञाणा थो। बची वञस वञी कैद कयस त ख़बर पयस। हल
हल हल आ गया थी कंहिंजे दवा पई घुरी वञे बाबा साईं? रेस तहां जे लाइ रेस वडोरो को दुआऊं पितो घुरे। रोशो, इहा त तमामु ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। ठीकु आहे, तूं हिन ख़ुशी में हाणे मूंखे चांहि जो कप प्यार। हा रेस, हाणे ये सुल दूध पती चांहि तो ठाहे जा हिकिड़े मिंट में। बाबा साईं, हाणे सिर्फ़ु तव्हां इहा दुआ करो, शमीर जे मरण खां पोइ सरदार साईं ॾे ॿीहर रोशनी सां घुरण हलूं। सरदार साईं असांखे इनकार न करे। साजिद पुट, इहा छोकर तो सां राज़ी आ त पोइ तूं गणती छो थो करी? बाबा साईं, मूंखे गणती सिर्फ़ु सरदार जी रस्म ऐं रवाजनि जी आहे, ॿी का गणती कान्हे का। बाबा साईं, मूंखे सिर्फ़ु हिकु ॻाल्हि जो ख़ौफ़ थो रहे त रोशनी जेकॾहिं सरदार साईं जे अना जे वड़ चढ़ी वई न, त मुंहिंजो इहो कमु कॾहिं बि कोन थींदो ऐं मां हिन सॼे मसइले में अधूरो रहिजी वेंदुसि। अधूरा असांजा दुश्मन रहंदा, असां न रहंदासीं। दोहल दर ते वॼाए गाए वॼाए शाह ज़मान खां इहा छोकिरी वठी ईंदासीं, तुंहिंजी शादी कराईंदुसि। इहो बंकुल खान जो तोसां वाइदो आहे। बाबा साईं, अॼु त सफ़ा हाव ठारे छॾियो आहे। अञे ख़ुशि थी ईअं मता मुंहुं लटकाए वेठो हुजी जेॾीमहिल तेॾीमहिल बंकुल खान जो पुट रही, न त वॾो कमु त थींदी। सूबेदार सुखिया, केतिरनि ॾींहंनि खां इहा ख़दशा हुया त शमीर परेशान हो। मूंखे लॻे थो त हुन परेशानी जे करे शमीर ख़ुदकशी कई आहे। मां त उन ॾींहुं बि चवां पियो त शमीर खे क़त्ल कयो वियो आहे। जाइ वारदात त तव्हां पाण बि ॾिठी, जॾहिं त शमीर साजड़ो ऐं पिस्टल वरी हुनजे खॿे हथ में हो। शमीर जेकॾहिं पाण खे गोली बाणे त साॼे हथ सां हणे, खाॿे हथ सां कीअं हणंदो? सरदार साहब, हाणे शमीर जो फाइल बंद थी चुको आहे। अवां इहा ॻाल्हि ॾाढी देर सां कई। छा इन जे लाइ ॿियूं बि के शइ जूं मिलियूं आहिनि छा? सूबेदार सुखिया,
ॿियूं बि शाहिदियूं मिलियूं जेकॾहिं कानूनी रुकावटूं न हुजनि त वधीक जांच कयो। सरदार साहब ॿीहर इहो फाइल खुली सघे थो पर काफ़ी कानूनी रुकावटूं पेश ईंदियूं। इन करे मुंहिंजी राय इहा आहे त अव्हां बि ज़ाती तौर ते जांच कयो ऐं मां बि जांच कयां थो। जेकॾहिं कातुल पकड़िजी पियो पोइ फाइल खोलण में कहिड़ी देरि लॻी। सुखिया दुनिया जा कम छॾीनि कोन था। सतराजी सरदार थियणु सवलो आहे पर सतन राजन खे गॾु खणी हलणु ॾाढो ॾुखियो आहे। इन्हनि मसइलनि में उलझियल हुअसि। ॿी त मां तव्हांखे वक़्त सर ॿुधाए बि कोन सघियुसि। त सरदार साहब हाणे मूंखे इजाज़त। सूबेदार सुखिया पीर मुजन अञा ताईं फ़ैसिलो कोन थो जे। जेकॾहिं 8 ॾींहंनि जे अंदरि फ़ैसिलो न ॾिनई त पोइ मुजन लाकअप में हूंदो। जेकॾहिं तव्हांखे पीर मुजन 8 ॾींहंनि में फ़ैसिलो ॾे त पोइ ठीकु आहे न सरदार साहब, मूंखे हाणे इजाज़त आहे। इजाज़त।